अगले सेगमेंट में फिर मुलाकात होगी। नमस्कार। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे जम्मू च मौजूदा आईआईएम, आईआईटी, एम्स ते केंद्री यूनिवर्सिटी जनेह् प्रमुख शिक्षा इदारें जम्मू कश्मीर दे विकास गी दित्ती ऐ होर बी रफ्तार। गृह राज्य मंत्री नित्यानंद राय होरें कश्मीर दे बीएसएफ फ्रंटियर मुख्यालय दा दौरा लाइयै नियंत्रण रेखा उप्पर सुरक्षा स्थिति ते कार्रवाई आह्ली त्यारियें दा कीता जायजा। कुपवाड़ा च कब्जा रेखा पारा घुसपैठ दी कोशश नाकाम, त्रै आतंकवादी मारे गे, भारी मात्रा च हथेयार ते असला बरामद। ते डिवीजनल कमिशनर जम्मू रमेश कुमार ते एडीजीपी आनंद जैन होरें पुंछ जिले दा दौरा लाइयै औंदी श्री बुड्ढा अमरनाथ यात्रा दा लेइयै त्यारियें दी समीक्षा कीती। नमस्कार, डोगरी खबरें दे इस अंश च तुं'दा स्वागत ऐ। हून पेश न खबरां तफसील कन्नै। आईआईएम जम्मू आसेआ अज्जै थमां 5 दिनें दा इक सिखलाई कार्यक्रम शुरू कीता जा'रदा ऐ। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें इस मौके पर आईआईएम जम्मू दे बक्ख-बक्ख बैच दे विद्यार्थियें दा स्वागत कीता। इस मौके पर उ'नें इस इदारे दे बक्ख-बक्ख हिस्से, क्लासरूम दा बी दौरा लाया। इस मौके पर विद्यार्थियें गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे ओह् इंडिया 2047 गी आकार देने च मुक्ख भूमिका निभाङन। इस मौके पर आईआईएम जम्मू दे बोर्ड गवर्नर दे डायरेक्टर डाक्टर मिलिंद कामली होरें आखेआ जे विद्यार्थियें गी नौकरी हासल करने दी बजाए नौकरी देने आह्ला बनना चाहिदा ऐ। Heartening and gladdening to find that more than 350 new students from all parts of the country, virtually from every state and UT, have taken admission in the last 2-3 days in this ninth batch. And it gives us an added vindication, sense of vindication, when we recall that we have seen those times that even faculty was not ready to join IIT and IIM. So we had to literally struggle to find a director, both for IIM Jammu and also for IIT. Though, of course, we got a very illustrious lot there in the form of director for both these institutions. So going from there, among the 21 IIMs that we have across the country today, I think I can say with a reasonable amount of confidence that among the newer IIMs that have come up during the Modi government, CSIR IIM Jammu दे तैह्त आईआईएम बायोनेस्ट ते बायो इनक्यूबेशन केंद्र आसेआ विश्व युवा कौशल दिवस दे मौके पर युवा कौशल कार्यशाला दी शुरुआत कीती गेई। 10 दिन चलने आह्ले इस कार्यशाला च 160 विद्यार्थी हिस्सा लै 'रदे न, जेह्ड़े जम्मू ते उधमपुर दे बक्ख-बक्ख कालेजें कन्नै जुड़े दे न। इस मौके पर माहिरें दा आखना हा जे विकसित भारत दे लक्ष्य गी हासल करने लेई इस चाल्ली दी कार्यशालाएं दी अहम भूमिका रौह्ग। मैं इस मौके पे अपने सभी यूथ को बेस्ट विशेस पेश करते हुए मैं ये कहूँगा कि किसी भी नेशन का फ्यूचर जो है, मुस्तकबिल जो है, वो यूथ की पावर होती है। अगर हम विकसित भारत 2047 की बात करें तो होली सोली रिस्पॉन्सिबिलिटी जो है, आज जो यूथ है, आज जो बच्चा है, नौजवान है, कल का वो शहरी है, उसी को नेशन को आगे लेके जाना है। विश्व युवा कौशल दिवस दे मौके पर 2 दिनें दी राष्ट्रीय बाल वैज्ञानिक प्रदर्शनी दा सरिस्ता प्रधानमंत्री श्री जवाहर नवोदय विद्यालय उधमपुर च कीता गेआ। जम्मू सूबे दे 10 नवोदय विद्यालय एह्दे च हिस्सा लै 'रदे न। इस दौरान 50 बच्चे अपने साइंसी नवाचार विचारें गी मॉडल दे तौर पर पेश करदे होई इस प्रदर्शन च हिस्सा लै 'रदे न। सीएसआईआर भारती संगठन चिकित्सा इदारे दे निदेशक डाक्टर जबीर अहमद इस मौके पर मुख्य अतिथि हे। इस प्रदर्शनी च 14 थमां 18 साल दे आयु वर्ग दे बच्चे हिस्सा लै 'रदे न। ये कहता हूँ कि इन बच्चों को सिर्फ ग्रूम करने की ज़रूरत है, ये हमारी नेशन के फ्यूचर हैं। और मैंने जो मॉडल बनाया है, ये इम्यून को स्ट्रॉन्ग करने के लिए एक वैक्सीन का आइडिया देता है और इससे बहुत सारी डिजीजेस ठीक हो सकती है। अपना एक बहुत इनोवेटिव आइडिया बनाया हुआ है, जिसका नाम है ऑटोमेटिक फायर डिफेंस सिस्टम। और सर, जो भी हमारा ये बाल विज्ञान हो रहा है, इससे हमें बहुत ही फ़ायदा होता है, जो भी हम थ्योरी में पढ़ते हैं स्कूल। इस बाल वैज्ञानिक प्रदर्शनी में बच्चे हमारे 11 डिफरेंट जेएनवी से पार्टिसिपेट कर रहे हैं। इसमें पार्टिसिपेशन में है कि बच्चे जब सेलेक्ट होंगे तो इनका एक रीजनल लेवल इवेंट होगा, इसके बाद एनसीईआरटी नेशनल लेवल इवेंट कराएगी। सीएसआईआर अरोमा मिशन प्रोजेक्ट दे तैह्त सीएसआईआर आईआईएम जम्मू आसेआ इक दिनै दा जागरूकता ते सिखलाई कार्यक्रम राजौरी दे ढसाल इलाके च लोआया गेआ। राजौरी थमां बक्ख-बक्ख ग्राएं दे करसानें ते होर दूए लोकें एह्दे च हिस्सा लेआ। सीनियर साइंसदान डाक्टर वीपी राहुल होर इस कार्यक्रम च मुक्ख परौह्ने हे। इस मौके पर साइंसदानें ते होर दूए माहिरें करसानें गी खुशबूदार बूह्टे पौधे बारै जानकारी देने दे कन्नो-कन्नी सरकार आसेआ करसानें लेई चलाई जा दी बक्ख-बक्ख स्कीमें बारै बी उ'नेंगी जानकारी दित्ती ही। तो वक्त के साथ बदलना चाहिए हमें किसान को, और उसका बेनिफिट है इसमें। तो मैं किसान की आय को दुगना करना, ये चुगना करने वाला फार्मूला है। इसमें कोई पेस्टिसाइड नहीं लगाना, कोई मेडिसिन, जो अपना यूरिया वगैरह नहीं लगाना। ये सिर्फ एक बार क्रॉप लगाएंगे, सीख जाएंगे। जो सीएसआईआर द्वारा अरोमा मिशन प्रोजेक्ट चल रहा है, उस स्कीम के तहत हम फार्मर्स की क्या मदद कर सकते हैं, क्या फार्मर्स को उससे बेनिफिट हो सकते हैं, जिससे कि फार्मर्स जो है इन फसलों की तरफ लगाने के लिए अग्रसर हो सके। केंद्रीय गृह राज्य मंत्री नित्यानंद राय होरें कश्मीर दे बीएसएफ फ्रंटियर मुख्यालय दे अपने द'ऊं दिनें दे दौरे दौरान कब्जा रेखा उप्पर सुरक्षा हालात ते कार्रवाई आह्लियें त्यारियें दा जायजा लेआ। इस दौरान नीरू गुरेज सैक्टर दे अगेत्रे इलाके दे अपने दौरे दौरान उत्थै तैनात कमांडरें ते जवानें कन्नै गल्लबात कीती ते सुरक्षा इंतजामें दे कन्नो-कन्नी आने आह्ली कार्रवाई दी त्यारियें लेई जरूरी उपकरणें दे बारे च बी चर्चा कीती। अपने इस दौरे दौरान उ'नें इक सैनिक सम्मेलन दौरान बीएसएफ जवानें कन्नै गल्लबात करदे होई उंदी समस्याएं परेशानियें गी सुनेआ ते सरकार आसेआ उंदी भलाई बेह्तरी लेई कीते जा दे बक्ख-बक्ख कम्में बारै बी उ'नेंगी जानकारी दित्ती। अपने इस दौरे दौरान मंत्री होरें नीरू ग्रां दे आम लोकें कन्नै बी गल्लबात कीती। उत्तरी कश्मीर दे कुपवाड़ा जिले च केरन सैक्टर च कब्जा रेखा पर ऐतवारें आतंकवादी घुसपैठ दी इक कोशश गी नाकाम करी दित्ता गेआ। सुरक्षा सूत्रें मुजब आतंक विरोधी अभियान च तिन्न आतंकवादी गी मारी मुकाया गेआ। इंदे कन्नै गै वारदात आह्ली थाह्रा हथ्यार ते होर मिलिटरी साज समान बी बरामद कीता गेआ। संसदी मामले ते अल्पसंख्यक मामले दे केंद्री मंत्री किरण रिजिजू होरें द्रास च कल करगिल वार मेमोरियल पर अपने ऑपरेशन विजय दौरान बलिदान देने आह्ले बहादुर वीर जवानें गी भाव भरोची श्रद्धांजलि अर्पित कीती। मंत्री हुंदा एह् दौरा सन 1999 दे करगिल युद्ध च अपने जीवन दा बलिदान देने आह्ले भारती सैनिकें दी सुच्ची सम्हाला गी समर्पित हा। इस मौके पर रिजिजू होरें सेना दे जवानें कन्नै गल्लबात करदे होई उंदे समर्पण ते सेवा भावना दी प्रशंसा करदे होई उंदे प्रति अपना आभार प्रकट कीता। श्री रिजिजू होरें राष्ट्र दे इनें नायकें दे सम्मान दी जरूरत पर बल दिंदे होई एह् बी आखेआ जे उ'नें अपने प्राण नशावर कीते तां गै राष्ट्र दी होंद अमन चैन आह्ली ऐ। इस करियै हर इक भारतवासी गी लोड़चदा ऐ ओह् अपने जीवन काल च भारत दे इनें नायकें प्रति अपना आदर प्रकट करने आस्तै इत्थै इक बारी जरूर औन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सोशल मीडिया अकाउंट एक्स पर 100 मिलियन फालोअर्स दा म्हत्ता आह्ला मील पत्थर पार करियै बड्डी उपलब्धि हासल कीती ऐ। इस उल्लेखनीयोग वृद्धि च पिछले च'ऊं ब'रें च 30 मिलियन फालोअर्स दा बाद्धा शामिल ऐ। इंदे कन्नै गै श्री मोदी होरें कार्यरत कुसै नेता गी एक्स पर सभनें शा बद्ध फालोअर्स होने दी टकोह्द हासल होई गेई ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर विश्व दे बाकी नेताएं थमां बड़े मते अग्गें न, जिंदे च अमरीका दे जो बाइडन बी शामिल न, जिंदे 38.1 मिलियन फालोअर न। 100 मिलियन दा मील पत्थर पार करी लैने मगरा श्री मोदी होरें सोशल मीडिया पोस्ट पर आखेआ जे ओह् इस जीवंत माध्यम पर खुश न ते चर्चा, बैह्स, अंतर्दृष्टि, लोकें दी शुभकामनाएं ते रचनात्मक समीक्षा ते होर मते किश दा आदर करदे न। प्रधानमंत्री होरें आखेआ जे ओह् भविक्ख च बी बरोबर व्यस्त रौह्ङन। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गी 100 मिलियन फालोअर्स दा चौंकाने आह्ला मील पत्थर माइक्रो ब्लॉगिंग साइट एक्स पर पार करने पर मबारकबाद दित्ती ऐ। नेशनल टेस्टिंग एजेंसी, एनटीए, ने घोशणा कीती ऐ जे common university entrance test, UG, दे प्रभावित मेदवारें दा इम्तिहान परतियै लैता जाग। एह् इम्तिहान 19 जुलाई गी कंप्यूटर बेस्ड टेस्ट मोड तैह्त होग। सभनें प्रभावित मेदवारें गी ईमेल राहें उंदे सब्जैक्ट कोड दा उल्लेख करदे होई परीक्षा बारै सूचना भेजी दित्ती गेई ऐ। सभनें प्रभावित मेदवारें आस्तै एडमिट कार्ड तौले गै जारी करी दित्ते जाङन। एनटीए दा आखना ऐ जे सब्जैक्टें दे माहिरें दे फीडबैक दे आधार पर फाइनल आंसर कीज त्यार कीतियां जा करदियां न, जिनेंगी आनलाइन प्राप्त चुनौतियें गी ध्याना च रखदे होई ऑफिशियल वैबसाइट पर तौला गै अपलोड करी दित्ता जाग। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे उधमपुर औंदे समें च बड्डा रेल जंक्शन बनने आह्ला ऐ। उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर जिसलै इसदा उद्घाटन करङन तां एह्दे नै इक सुखना पूरा होई जाग। उधमपुर श्रीनगर बारामूला रेल लिंक पर केंद्री मंत्री होरें आखेआ जे एह् रेलवे स्टेशन इसलै बना करदे आदर्श स्टेशनें च शामल ऐ। शामिल कर लिया गया है, जो हमारे मॉडल आदर्श स्टेशन बनाए जा रहे हैं उसमें। दूसरा, यहाँ की एक मांग थी कैप्टन तुषार महाजन के नाम पर, उसका नामकरण हुआ है। और तीसरा, आने वाले समय में उधमपुर रेल का एक बहुत बड़ा जंक्शन बनने वाला है, जैसे एक जमाने में पठानकोट हुआ करता था, क्योंकि यहीं से रेलगाड़ी होकर के कश्मीर की तरफ जाएगी। और बहुत जल्द जब उसका लोकार्पण होगा मोदी जी के हाथों से, तो मुझे लगता है कि एक ऐसे स्वप्न की पूर्ति होगी जो हमने देखा तक नहीं था। और साथ ही साथ पत्रकारों के लिए ये भी एक विश्लेषण का विषय रहेगा कि पहली रेलगाड़ी जम्मू कश्मीर में सन 1972 में पहुंची थी। 50 साल लगभग हमें इंतजार करना पड़ा मोदी जी के आने का, उसके बाद रेलगाड़ी का काम आगे के लिए चला। और यही क्षेत्र है जहां दुनिया का सबसे ऊंचा पुल भी निर्माणित हो रहा है। पहले वो काम रुक गया था, कुछ अलाइनमेंट की दिक्कतें थी, फिर 2014-15 में उसको पुनः प्रारंभ किया गया और अब वो न केवल एक शाहकार है बल्कि एक टूरिस्ट स्पॉट भी है। केंद्रीय संयुक्त सचिव ते स्वच्छ भारत मिशन ग्रामीण दे निदेशक जितेंद्र श्रीवास्तव होरें उधमपुर ते रियासी जिले दा दौरा लाइयै स्वच्छ भारत मिशन ग्रामीण तैह्त कीते जा दे बक्ख-बक्ख कम्में ते मुहिम दी जानकारी हासल कीती। अपने इस दौरे दौरान उ'नें मकामी लोकें कन्नै बी गल्लबात करदे होई इस मिशन दे बारै चर्चा कीती। उ'नें हेठली सतह उप्पर कूड़ा करकट किट्ठा करने ते इसी स्हेई तरीके कन्नै ठिकाने लाने आस्तै जरूरी उपाऽ करने पर जोर भरेआ। उधमपुर जिले च उ'नें अप्पर कुद्द पंचायत च बनाए जा दे सामुदायिक हैल पिट दी जांच कीती ते एह्दे स्हेई तरीके कन्नै कम्म कीते जाने पर जोर भरेआ। एह्दे मगरा उ'नें सुद्धमहादेव पंचायत दा दौरा लाइयै उत्थै कीते जा दे स्वच्छता कार्यक्रमें दा मुआयना कीता। इस मौके पर उ'नें त्रै बड्डे प्लास्टिक कूड़ा करकट प्रबंधन यूनिट स्थापत करने पर जोर भरेआ। रियासी जिले च अगार जित्तो थाह्र दा दौरा लांदे होई उ'नें अधिकारियें गी आखेआ जे ओह् स्वच्छ भारत मिशन शैह्री दे तैह्त इत्थै इक्कै बारी इस्तेमाल कीते जाने आह्ले प्लास्टिक दे इस्तेमाल उप्पर रोक लान, तां जे कटड़ा गी पूरी चाल्ली प्लास्टिक कूड़े शा मुक्त क्षेत्र बनाया जाई सकै। उ'नें कूड़े थमां संपदा बनाने ते पैह्लकदमी विकसित कीते जाने पर जोर भरेआ, तां जे इत्थै आर्थिक तौर पर गतिविधियें च बाद्धे दे कन्नो-कन्नी रोजगार च बी बाद्धा होई सकै। भारती जनता पार्टी दे प्रदेश प्रधान रविंदर रैना होरें मीडिया अग्गें बोलदे होई भारती चुनां आयोग गी आखेआ जे ओह् विधानसभा चुनाएं दी घोशणा करै। उ'नें आखेआ जे भारती जनता पार्टी जम्मू कश्मीर च चुनां आस्तै त्यार ऐ ते जम्मू कश्मीर च अगली सरकार बनाग। उ'नें आखेआ जे साढ़े प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आसेआ जम्मू कश्मीर च विधानसभा चुनाएं बारै अपनी वचनबद्धता प्रकट करी दित्ती गेदी ऐ ते हून चुनां बारै तरीके दा ऐलान करना चुनां आयोग पर निर्भर करदा ऐ। उ'नें आखेआ जे बीजेपी ने हाल दे संसदीय चुनावें च रिकार्ड जित्त दर्ज कीती ऐ ते हून अस जम्मू कश्मीर दी जनता दे सैह्योग कन्नै असैंबली चुनाएं आस्तै त्यार आं। ध्याड़ीदारें दे भविक्ख बारै बोलदे होई उ'नें आखेआ जे भारती जनता पार्टी ध्याड़ीदारें दे सभनें बकाया मामलें दा नबेड़ा करग, भाएं ओह् पीएचई दे होन जां फ्ही पीडीडी, एजुकेशन, एनवाईसी जां स्पोर्ट्स दे। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार ते एडीजीपी जम्मू आनंद जैन होरें पुंछ जिले दा दौरा लाइयै औंदी श्री बुड्ढा अमरनाथ जी दी यात्रा लेई त्यारियें दी समीक्षा कीती। अपने इस दौरे दौरान उ'नें श्री बुड्ढा अमरनाथ जी दे मंदिर च मत्था टेकेआ ते मगरा डीआईजी राजौरी पुंछ भूपिंदर सिंह ते पुंछ दे डिप्टी कमिशनर यासीन मोहम्मद चौधरी ते होर दूए अधिकारियें ते सिविल सोसाइटी दे सदस्यें कन्नै बैठक लाई। इस दौरान उ'नें यात्रा लेई सारे बंदोबस्त बेल्ले सिर पूरे करने लेई आखेआ। डिस्ट्रिक्ट से इंडिविजुअली प्राइवेट गाड़ी, तो हमारा जो वहाँ मेजर सिविल सोसाइटी वेरिफिकेशन वगैरह हुई भी। क्या व्यवस्था है, सब उस पर जो मैं बात की। यात्रियों को जो है इस बार कोई परेशानी नहीं होगी, उसके बाद विषय हुआ। यहाँ पर सिविल सोसाइटी के लोग थे, ये हमने प्रबंध देखे, जिसमें यात्रियों के आने के लिए रोड का, सैनिटेशन का, ट्रैफिक का, यहाँ पर उनके रहने की व्यवस्था, खाने पीने की व्यवस्था, वो सब देखी। पुंछ में जहाँ पर यात्रा रुकेगी, उनकी व्यवस्था को देखा गया। यहाँ मंदिर मैनेजमेंट कमेटी के लोग थे, सिविल सोसाइटी के लोग थे, उन सब को नज़र में देखा गया और यात्रा के पूर्ण बंदोबस्त किए जा रहे हैं। सुरक्षा के लिहाज से इस यात्रा के लिए पूरे इंतजाम की करने की प्रक्रिया शुरू की गई है और इसको भी और रिव्यू करेंगे हम लोग, ताकि यात्रा हमारी फुल प्रूफ। श्री अष्टादश भुजा माता सरथल देवी जी हुंदी वार्षिक पवित्र यात्रा कल किश्तवाड़ जिले च शुरू होई। एह् यात्रा गौरीशंकर मंदिर सरकूट च म्हान हवन यज्ञ परैंत शुरू होई, जेह्दे च श्रद्धालुएं होतियां पाइयां ते पूर्णाहुति दित्ती। गौरीशंकर मंदिर थमां शुरू होने मगरा प्रभावी शोभा यात्रा छड़ी मुबारक चौगान ग्राउंड, शहीदी चौक ते बस स्टैंड पासै अग्गें बधी। शोभा यात्रा च ज्हारां बद्धे श्रद्धालु, पुरुष, महिला ते बच्चे पूरे उत्साह ते भक्ति भावना कन्नै जयकारे लांदे ते भजन कीर्तन करदे चला करदे हे, जिसलै कि परंपरागत ढोलें दी थाप कन्नै शोभा यात्रा आह्ली पूरी बत्त गुंजै करदी ही। अज्ज सरथल देवी मंदर च महान धार्मिक अनुष्ठान महायज्ञ कीता जा करदा ऐ। जिला प्रशासन ते पुलिस आसेआ यात्रुएं गी सखाल दा अनुभव यकीनी बनाने आस्तै सरथल ते किश्तवाड़ च सुरक्षा, पीने आह्ले पानी, बिजली सप्लाई, गड्डियें दी आओजाई ते होरनें लोड़चदी जरूरी सुविधाएं दा खरा सरिस्ता कीता गेदा ऐ। एह् गल्ल उल्लेखनीयोग ऐ जे माता सरथल देवी जी इस खेतर दियां आदरयोग कुलदेवी न। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।